अगर कुछ कुछ आलर ध्यान मा चिआ, ताली बजा, थोड़ा ध्यान मा। तो अक्कुन मइय्याँ जो रहचा आद जैसे समाज के बारे में। अन्ने लाइन खंडरा। तो नेका नेका समाज की पीड़ा है। एक जो किया। और नेका नेका के अपना खुद की कीड़ा है। खुद की कीड़ा। हाँ, 14, 14 नेका नेका। एक, दो, हाँ। 14, इतने नंबर, मतलब जो सेवनी थोड़ी के बारे में। दागे, कत्था मइय्याँ निंगा तेंगनी मेनके, हाँ, मला, कुछ हल्का मनके कर सुने। एंग्है बअना ईद रई कि नाम ओन्टा तेंगा हिकदत, एन्दरा हिकदत ना? समाज हिकदत। एन्दरा हिकदत? समाज हिकदत, नीन और एन ओन्टा ओन्टा आलत एन्दरा हिकदत, समाज हिकदत। से ले नमा गे सबसे पहले समाज मइय्याँ चलनू रओ, समाज अपने हिसाब से चलनू रओ। से नीम समाज के पीछे बहुत ज्यादा परेशान मन्ना की जरूरत मल्ला। निमा गे एन्दरा नना रई, एकासे हल्का नना रई, एंग्है जिम्मेवारी हिको, एंग्है एन्दरा हिको जिम्मेवारी कि एम ठीक मनो। अख़दर? एन ठीक मनोन और एंग्है में जो कमी रई, अदिन एन ओथरार की तरकुटी ननोन चिओन। हाँ, हाँ, सही कत्था। सही कत्था है तो? सही कत्था। तो ताली तो सही कत्था। जिया में बनी ते कैसे बोल? नाम? सही कत्था है। आसिन ठीक नना गे परेशान। नाम इसिन ठीक नना गे परेशान। नाम इसिन ठीक नना गे परेशान। और नाम इतना नाम आरिन ठीक नना गे परेशान रअदत कि नम्है समाज नू कोड़ रओ और नम्है समाज ता आलर ठीक मनो बअर की नाम परेशान रअदत। तो इन्ना ती नीम इसन समझरा कि मैं एक व्यक्ति नहीं। एन्दरा, मैं एक व्यक्ति नहीं, मैं एक परिवार हूँ। मैं एक परिवार हूँ, मैं एक परिवार हूँ, मैं एक परिवार हूँ, मैं एक समाज हूँ। यानी इस चलते दोहरा दे, कितनी बजे मन ओक्का खचना चाहिए। मला बरस का कोई फायदा मल्ला। ठीक है? इन्ना ती नीम हल्का मन्ना रई। इदिन नीम लिखा, सुन के और कभी भी लिखे। मैं एक व्यक्ति नहीं, मैं एक परिवार हूँ, मैं एक घर हूँ और मैं एक समाज हूँ। मेरा सुधार, किसका सुधार होगा? किसका होगा सुधार? मेरा सुधार, किसका सुधार होगा? घर का सुधार होगा। ताले प्रकाश जी। एन सुधरारोन, एंग्है एड़पा सुधरारो। एन सुधरारोन, एंग्है परिवार ता आलर ठीक मनोर। और एन ठीक मनोन, एंग्है कुँड़ुख़ समाज, सरना समाज ठीक मनो। अख़दर? नाम नेका ठीक नना कोशिश नंदर? तेंगा साहब? निर्भर, निर्भर। नेका नेका ठीक नना। बराबर है, अरे बाबा, एन्दरा ठीक नना, रोज और मर के चाला, चाला है। नेका नेका ठीक नना बेद्दी ने। अक्कु समाज मतलब अख़ालदर मला अक्कुन तेंगालदन तो। एन एन्दरा हिकदन समाज। नीन नेका नेका ठीक नंदे? एन समाज ता आलम हिकदन और एंग्है एड़पा पल्ली नू ख़द्द ख़र्रन दव लेकन उइयोत अड्डा जगहन हुरमिन और नाम एक जोक मनर की दव लेकन आगे बढ़ोत। एन्दरा बाचा, एन्दरा बाचा? एड़पा पल्लिन दव लेखा उइयोत। हाँ, उइयोत। उइयोत, उइयोन मला। उइयोन मला। एन्दरा बाचा? मतलब होरमा आलर मिलरत के दव लेखा उइयोत। ते एन्दरा जिम्मेवारी होना रई एंगा गे? एंगा खुद अपना जिम्मेवारी होना रई कि एंग्है कामी को एन सुधार ननोन, एंग्है कामी को अनाप सनाप ओन्ना, मोख़ना, संग, तेंगा। गुसन तेंगा नी। गुसन तेंगा। मा समझेरकय? लगे, ओक्का तो मा समझेरकय। इन्ने समझेरकय, क्रीड़ा लगी बात तो रोक के, धर्मेस। जय धर्मेस। बअना ही मतलब रई कि हुरमी ती आगे नाम अपन जिया नू। हाँ, ताले खरखा से, जोर से। तंगआ जिया अगर नाम उरखी रहो, तो नाम दव संदेश लेकर हम चलते। क्या पल्ला, बहुत और ताले खरखा से। अपन जिया नू उरना बहुत जरूरी है कि उसके बाद नू नाम नन्ना ही, नन्ना ही उपदेश चिओत, नन्ना ही संदेश चिओत कि भइयो, नमा इन्ने नन्ना रई, चाहे जो भी नन्ना रई, दव कत्था रई तेंगो। अच्छा, बहुत ज्यादा। तो इन्ना इतना भी संघर्ष का दर, इन्ना नन्ना रई कि मेरा जिम्मेवार, मेरा एंग्है जिम्मेवारी एन होओन और एन इन्ना ती ठीक मनोन, एंगन केबोर अन्नु हूँ धर्मेस और चाला आयो गही जो शक्ति रई, चाला आयो जो आशीर्वाद चिआ लगी रई, तो चाला आयो परीक्षा हूँ आगे निंगन दूसरा ने केबतो गुट्ठी हूँ। एन्दरा तो, एन्दरा तो निमन केबतो गुट्ठी हूँ। तो अगर निंगन केबोर होले एकासे लगना चाहिए? निंगन अक्कुन तो चुप्पा मारता, लेकिन सरना बुरु होरमर के पता करो ते। एकासे लगना चाहिए? हाँ? तो लगना चाहिए कौन? हाँ? तो सरना नू बरआलदर तो निमा गे एकासे लगना चाहिए, केबना भी एकासे लगना चाहिए, एकासे दव लगना चाहिए, एकासे डंडी जो पाड़नर और नमा गे रिझ लग्गी और ने रसगर आनर आर गे जो केबा मला डंडी पाड़नर तो अपना पाड़नर मा असनर। से लेखा गे निंगन केबा हूँ लगनर, निंगन बआ हूँ लगनर, तो निंगन एकासे लगना चाहिए, चाला आयो। एन्देर लग्गा लगी, चाला आयो लगी। आशीर्वाद चिआ लगी। कड़ुवाहट में भी प्यार है। एन्देर समझना रे? प्यार। तो समझना मतलब डंडा तो, डंडा तो, डंडा तो। मतलब कड़ुवाहट में भी एक ओन्टा प्यार रई, समझा ना? कड़ुवाहट में भी एक प्रेम है। माँ क्या कर रही है, वो हमको आगे बढ़ाने के लिए, माँ हमको शक्ति देने के लिए क्या कर रही है, दूसरे के द्वारा डांट सुनवा रही है। और डांट इसलिए दे रहे हैं कि तुम्हारे अंदर में मेरे ओर अग्रसर हो रहे हो, तुम अच्छाई की चल रहे हो, तो क्या तुम्हारे अंदर वो शक्ति है, वो ताकत है कि तुम सहनशील हो सकते हो? सहनशील रहिए ना, ना नहीं? ना, ना, क्यों कर? क्या नहीं? सहनशील कि नहीं? तो आज के बाद में क्या करना हो? ये दरियापुर कैसा रहना चाहिए? कैसा रहना चाहिए? कैसा रहना चाहिए? चलो, मैं अपने बता दूँ।